चलो बेटा, जमाए आगे पड़े सै, इस दो फार्म इनने प्रोग्राम धरया सै। और के माँ, और तू भी, हम कहवां थे डट जा, उड़े बढ़िया कूलर फर्राटे चाल रहे थे, बैठे रहो और सांझ नै आ जावां। बेटी, इतनी भीड़ में कड़े जगह थी, खड़ी खड़ी कितनी तंग होगी थी। मैं तो न्यू सोची मेरी बहू तंग हो रही है। हाँ, तंग। घर नै जाके आराम तो कर लेंगी। कोई ना माँ, उड़े उनके बैठे बैठे दुखी हो रहे थे, बस इब 5 एक मिनट का रास्ता और रह गया, घरां जाके एसी में लोटांगे। वा ए तो कहूँ हूँ, या कहा ना उड़े डट जांदे। मैं तो आप सूट साड़ी पहर आंदी तो चैन पाती। ए बेटी, इस तरह के प्रोग्राम में दिखने ये पहरावा। अरे इसका तो जच्चा भी घणा है माँ। और के, हाय माँ। पहरी देखिए, सारी तन्ने सराहवैं थी उड़े। ए माँ, किमे इसने धोले रंग का भी तो पहर लिया, या भी। और इसी सै लूणी सी। माँ, मैं न्यू कहूँ थी, म्हारे तै तो 50-50 रुपये दिए दोनों तै, तेरे तै कितने दिए मिलनी के? ये हैं थारे सैं। तो दे दे माँ ये। ले थारे 50-50, मन्ने बेरा है, जा तो पूछ। माँ, तू ये, तेरे तै कितने 100 दिए हैं बेटी। तू क्या करेगी माँ इनके? ले फिर तुम ले लो 50-50। और? मन्ने के करना है, मन्ने तेरा के काम माँ, क्यों है? ना। और? मन्ने जरूरत होगी तेरे ले लूंगी मैं। और के माँ, कदे नाटां तो हाथ और भी माँ, तेरे जरूरत पड़े है क्या मैं? तो सारा सामान। ए बेटी, मैं कद कहूँ मन्ने जरूरत सै। ठीक है माया, बना बनाया मिलण लाग रहा तने। तने बनाण की जरूरत ना, किमे ल्याण की जरूरत ना। अरे सामान बेटे ल्या के दे दे हैं, गोली दवाई, बस। ठीक सै, चलो, राजी मैं राजी। माए। हाँ बेटा। 500 एक रुपये दे देना, मन्ने स्कूल की कापी किताब लेनी, सारी खत्म हो रही है। हाँ बेटी, और दिन सी तो ले आई थी तू, बहुत थोड़ी थोड़ी भरै सै। खत्म होगी माँ, लागेंगी, सारा लिखाई का काम है। लिखाई का काम है तो बेटी, तेरी भाभी धोरै ले ले रुपये, सारी पेंशन तो उसने दे दूँ हूँ मैं। माँ, भाभी धोरै ना लेऊँ, तू ही दे दे। तो बेटी, ए तू मांग के देख, कौन नाटै वा? माँ, नाट जाएगी फिर वा। ए, बोली बात करे, काल तो पेंशन ल्या के दी सै मन्ने, क्यों नाटेगी? ठीक सै, अर बड़ली धोरै ले लिए। अरे भाभी तेरी माँ बरगी सै बेटी, जमा। ठीक है माँ, मैं करूँ बात, दे देगी तो। ना, दे देगी, कौन नाटै वा। तो कह दिए बाकी भाभी ने। और नहीं देन तो मन्ने बताइए तू। आगे तो दूँ कोनी फिर उन्ने मैं रुपये, सारे मेरी लाडो ने दिया करूंगी। ठीक है। हाँ, चिंता ना करे, ठीक सै? अर दाऊ पढ़्या कर बेटी। ठीक है माँ। किसे के नंबर आ जाएंगे इबकै? बढ़िया आ जाएंगे माँ, इबकै। हाँ, बस पढ़ाई पे ध्यान दे ले लाडो, आजकल पढ़ाई का ऐसा कि मैं सब बेटी, अर तेरे पे मन्ने तो गुदड़े लाद राखे, मेरी बेटी पढ़ लिख ले। ठीक सै ना बेटी, नहीं तो ये है ना ताने मारेंगी तेरी भाभी, अक भेजो थे स्कूल में या फेल होगी, फिर जीण कोनी देंगे आप ही। ना माँ, ऐसा काम ना करो। हाँ, ऐसा काम ना करे मेरी स्याणी बेटी सै। ठीक सै, चल। मैं न्यू कहूँ थी, आपां काकी ने राख ते रहे हाँ पिलसण के लोभ में, काल ने वा उस छोरी ने भी ब्याहेगी, फेर अर 20-25 लाख रुपये लाग जाएंगे उसके ब्याह में। अर काकी देवै आए दिन ने 20,000 रुपये, कित 20-25 लाख अर कित 20,000। सोची आपने या बात कदे? बेरा है मन्ने इस बात का। अर आपां ने के लेणा है, अपनी ओड़ तो मरो जियो, फिलहाल तो जिसा ले ना बोली। लेणा क्यां तै कोनी, इसी बात करण लाग रहे आप। इब सोच के चालांगे ना, जब भविष्य सुधरेगा। भविष्य सुधरेगा मतलब? भविष्य सुधरेगा मतलब यो कि इब सोच के चालेंगे ना, जब आगे की आगत सही होवेगी। और वो भी आप सोच के देखो, काल ने अपने भी बालक होवेंगे, और जब सारे रुपये उस पर लगा देंगे, फिर उनका के? तो काकी रही, आपां ने के लेणा है अपना, और तो चाहे कितने किम्मे काकी करो। महीने के 20,000 रुपये देवे है घर ने, इब उसमें तो उसकी छोरी की फीस भी कट जा है, वे माँ बेटी खावे भी है, ओढ़े पहरे भी है, काकी की दवाई भी आवे है, अपने के बचे है फिर? मन्ने तो न्यू बता, तेरे पै आराम तै बैठ के खाया कोनी जांदा के? तू घणी लेक्चरर लाग रही सै के? लेक्चरर की बात कोनी, अर वो भी आराम तै बैठ के खा लूंगी मैं। मन्ने आगत देखनी पड़ेगी अपनी। आपका के है, तड़के चले जाओ हो, शाम ने आके बड़ो हो, खाओ हो, पियो हो, सो जाओ हो, फिर उठ के चले जाओ हो। तू मन्ने बता, घणी आराम तै मिल के आ रही के, भले आगत देखनी पड़े। अरे किसी ने मिनट का कोनी बेरा, आगे की देखनी, आगे की फेर की फेर देखी जाओगी। आदमी सोच के तो चल लिया ही करे। मिनट का ना बेरा तो फिर क्यों करो काम धंधा, बैठो घर ने, के बेरा अगली मिनट का। इसी कोई बात ना होती। बेरा नी के बड़ रहा है तेरे दिमाग में, आराम तै बैठ के मेरे दिमाग में सही बड़ रहा है, अर सही सोचूं हूँ, अर सही कहूँ हूँ। न्यू काम चले कोनी, अर वो भी कौन सा वे म्हारे सागे हैं जो हम उन पे इतने रुपये लगावांगे। काल ने ब्याह हो उसने, उस पे इतने रुपये लगाओ, उसने सामान दो, इब उसकी पढ़ाई पूरी करवाओ। अरे कौन लगावेगा? किसने कह दी तेरे ते लगावांगे? कित्ते को लगांदे यार, क्या धरे सैं लगाण ने, बता। मतलब ना लगाओगे तो ब्याहनी कोन्या वा? ब्याह दे बाद की बात देखी जाओगी, म्हारी ओड़ तै चाहे मरो और जियो, फिलहाल में जीसा ले। न्यू थोड़े होया करे, मरो और जियो। तो और के करूँ मैं, ब्याह के टाइम पे काढ देंगे बाहर, अपनी ओड़ तै कित्ते जाओ और कित्ते रहो। सही कहो हो, बेफालतू में के जरूरत है हमने इतने रुपये लगाण की, इतने उसकी माँ ने दिए ना होंगे म्हारे ते, जितने वा खर्चा करवा जागी। तो और के रोऊं मैं तने, जबे तो कहूँ हूँ इतनी भड़क ना लिया कर, ना मन्ने दिया कर। ना, इब ना लेती, इब तो मन्ने भी बेरा पाट गया। देख के तो राजी आप भी कोना उन्ने, बस वो फॉर्मेलिटी सी कर लो हो। तेरे समझ में तो आवे है, फिर बाद में आवे है, जब तन्ने समझा दूं तसल्ली ते। हाँ तो समझाओ तसल्ली ते, जब बस समझ में आया करे। इतनी स्याणी होए तो मैं आप ते ब्याह करवाऊँ के? आज कड़े जा रही है वा? कौन? वा छोरी। कित जाओगी, स्कूल में जा रही है। काकी एकली होती ना, जब भी सही काम चल जाता। या छोरी से ना। अपने मन में के चल रहा है, उन्हें भड़क ना लगण दिए। हाँ, भड़क ली, इतनी बावली कोना मैं। अर किमे भड़क ना लागे उनने। और कदे कोई जिक्रा करे खड़ी हो जावे। कति पागल मान रहे सो के? मानू थोड़ा बहुत दिमाग का पत्ता हिल रहा है मेरा, पर इतना भी कोनी हिल रहा। थोड़ा कोनी हिल रहा, तेरे में दिमाग सही कोनी। भाई, माँ तो मन्ने 500 रुपया की कही थी, मेरे स्कूल के कापी किताब खत्म हो रहे, वे लेके आने थे। फिर? फिर माँ ने बोली कि तेरी भाभी धोरे ले ले, तो तू लेके दे दे भाभी धोरे मन्ने। फिर तेरी भाभी जाके ले ले, तेरे नाटक कौन है? भाई। 1000 चाहिए, 500 चाहिए, तन्ने जो चाहिए जाके ले ले। भाई, मन्ने शर्म आवे, तू लेके दे दे ना। इसमें शर्म वाली कौन सी बात होगी? जाके कह दे, न्यू कह भाई ने कही है। ठीक है भाई, एक बात और, वो स्कूल चेंज करा देना मेरा। क्यों, इसमें क्या दिक्कत होगी? इसमें कोनी अच्छा लगता है। फिर अच्छा ना लगता तो फिर स्कूल चेंज करवा दूँ? भाई, स्कूल चेंज करा दे दूसरा। पढ़ाई लिखाई समझ में कोनी आंदी कि मास्टर पढ़ावे वो समझ में कोनी आ रहा तेरे? मास्टर पढ़ावे वो समझ में कोनी आता इसमें। अच्छा। के बात, स्टाफ चेंज हो गया पहलड़ा? हाँ भाई, वो चेंज हो गया पहलड़ा स्टाफ, और जो ही मास्टर पढ़ावे उनका समझ में कोनी आता। कोई ना, मैं कर लूँगा बात स्कूल वाली तो। ले ले तेरी भाभी जाके 500 रुपये, इतने चाहिए हुए। ठीक है, तू कह दिए भाभी से। हाँ, मैं कह दूँगा, तू जा। और किमे लेना हो तो मन्ने बता दिए, मैं दुआ लूँगा पाछे। ये लत्ते तेरे सारी हाण बड़े मानदे कोनी के? के करूँ, तो लत्ते हो इतने जा हैं। अरे तो भी गर्मियां में थमने बेरा है, 10 मिनट पहर लो कोई कपड़ा, वो भी मैला हो जाए। के कही थी? दीक्षा तो मन्ने तो कुछ ना कही, दीक्षा तो बल्कि आज तो मेरी बात ए कोनी हुई है, कड़े बड़ रही है वा। किमे भी कोनी कही तन्ने? के बात ना? वो मेरे धोरे आई थी, बोली भाई 500 रुपये की जरूरत है। तो फिर इसमें यो के मतलब होया कि मन्ने किमे कह दियो तो जरूरत होगी तो मांग ली होंगे। न्यू बोली शर्म आंदी, ना चाहती मैं भाभी धोरे लेण में, कदे किमे कह दियो तन्ने। ना, म्हारी कोई बात ना हुई। और ऊँ भी छोटा मोटा घर के काम की तो कह ही दूँ, ऊँ मैं क्यों किमे कहूँगी। थोड़ी उसने बड़े सी रखा कर, काल ने अपनी माँ ने लेकर न्यारी रहने लगी फिर। हाँ, और टींगरी रहने लग जाएगी न्यारी। लोग इतने बेरा है, कान भरते हैं, टाइम कोन लांदे। के बात फिर? 17-18 साल की होगी, अब तक किसी ने कान भरे कोनी होंगे के? पर वाए बात सै, न्यू कहा करे, जो मेन चीज है ना, उसने काबू में रखना चाहिए। काकी, वो हमारे काबू में सै, चिंता ना करया करो। एकली काकी, काकी काबू में रखे तो काम ना चले, ठीक है? तो? काकी, छोरी कानी भी देख ले थोड़ा बहुत। ए भगवान, के देख लूं छोरी कानी, न्यू बताओ। और फिर छोरी कानी देखूंगी तो म्हारे बालकां कानी कौन देखेगा? आगे उनने भी हर चीजा की जरूरत पड़ेगी। और उनने खातर सोच रहे हैं, अपना खाणा ने तो सही भगवान दे रहा है सुथरा। बात तो तेरी बात सारी ठीक सै, पर थोड़ा बहुत इसने भी काबू में रख ले, कदी हाथ ते लिकड़ जा। लिकड़ जाएगी तो भाज जाएगी, कित आच्छो गैल छूटेगी। हाँ। ब्याह का खर्चा निपटेगा, ना लागेगा, फायदा है अपना, तो नुकसान थोड़ी है कोई। तेरा तो दिमाग मानदी ए कोन्या, जो मैं के कहूँ। के बाड़ना चाहो था मेरे दिमाग में, मेरे तो या ही समझ में ना आती। मैं या कहूँ हूँ, काल ने इसते कोई रुपया का लोभ दे देगा ना, तो या काकी ने लेकर न्यारी रहने लग जाएगी, और करी कराई मेहनत का पानी फिर जाएगा। ठीक? अच्छा ठीक है, आज बात थोड़ी बहुत लाला चोपड़ी उसकी भी कर लेंगे, बात खत्म बस। हाँ, या बात पहले समझ ले आ, तो किमे तेरे दिक्कत थी? समझ ली। इब इन लत्यां खातर कुछ नहीं कह दे, मन्ने बेरा इब कड़े निगाह जा रही है थारी। तो ठीक के कहूँ, ये दुकान खोल के बैठते 24 घंटे, इतना सारा दिन काम में इतना हो घर का, मेरी गलती कोन्या। फिर एक एक आडी लत्ते होया करें के? 6-6 दिन तो होया कोन तू इनने। तो रोज कपड़े कौन धोया करे? रोज मशीन लगाऊं के इब? 2 दिन में तो ला दिया कर कम से कम, 5 दिन में एक बार मशीन लाओ है। हाँ। कच्छे भी कोनी पावा दी बन तो। हाँ दीक्षा। हाँ भाई। थारी दुकान की बहुत उधार रह रही है। भाई फिर के बताऊँ मैं तो। के बताऊँ, तेरी माँ सैलरी भी लेवे, पीसे दे के जाओ फिर दुकान के। भाई ये तो तू मेरी माँ ते बात करिए, मैं तो के बताऊँ, मन्ने तो बेरा भी कोनी। मैं के कहूँगा तेरी माँ ते जाके, तू ये कह दे घरां जाके कि माँ वो दुकान वाला भाई मिला था, पीसे की कहवे था, अर इब तो तेरी माँ सैलरी भी लेवे है। ठीक है भाई, मैं घर ने जाके माँ ते बात करूँ और तेरे पीसे टाइम पर पहुँच जाएंगे, टेंशन मत ले तू। ठीक सै बेबे, और तो के बताऊँ, तेरी माँ 20,000 रुपये पिलसन लेण लाग रही है, और तेरे भाई भाभी तेरे खातर कुछ कर नहीं रहे, और तन्ने नॉर्मल से स्कूल में भी भेजे हैं, कम से कम ढंग के स्कूल में तो भेज सके हैं। हाँ भाई, मैंने कही थी एक दिन भाई ते स्कूल चेंज कराण की, फिर उसने किमे जवाब तो कोनी दिया। फिर तेरे भाई ने जवाब ना दिया तो तेरी माँ ते बात कर लेती, जब थारा पड़ता ना पड़ता तो दोनों माँ बेटी न्यारे रहण लाग जाओ। ठीक है भाई, मैं करूँ माँ तै जाके बात। और बात के साथ मेरे पीसां की बात करिए। ठीक है भाई। माँ। हाँ बेटा। माँ, लो, यो प्रोडक्ट आ गया, बेब बूस्ट प्योर रिवैम्प वाला। बेटा, किस खातर और के कराना है इसका? माँ। हाँ। देखो, यो मन्ने लिया तो मेरा वजन सुथरी ढाल बढ़ गया। हाँ बेटा। और कोई साइड इफेक्ट भी ना होए। तो फिर मैं सोचूं थी चीनू खातर भी मंगवावां, तो मन्ने इनके जो नंबर है ना, उस पर कॉल करके देखी, पूछी। हाँ। तो वे बोले कि बालक भी ले सकें हैं, कोई दिक्कत कोन्या। जै मारे मन्ने मंगवाया है दीक्षा खातर। चलो, ये तो बहुत बढ़िया कर दिया। वा भी किमे जान आ जाए उसमें भी, देखिए किसी सूखी पड़ी सै वा छोरी। और के माँ, और फिर इसकी सब तै बड़ी खासियत या है कि वजन उल्टा टूटे कोन्या। बस तो। एक बार जो बढ़ गया, वो बढ़ ए गया। फिर तो ठीक हो जाए, किमे खुराक खुराक खाणी सै कि ऊं सही है? माँ, किसी बात करे, अगर वजन बढ़ाना होगा तो इस तै भूख लागेगी, और भूख लागेगी तो खुराक अपने आप बढ़ जाएगी। दो रोटी खाओ, उसकी जगह चार खाओगी वा। तो बेटा, या जिम्मेवारी भी तेरी है उसकी खुआण की। कोई ना, चिंता मत करो। हाँ। और मैं नू कहूँ, जब पीहर चली जाऊँ या कुछ और ना, तो दीक्षा ने बता दियो, स्क्रीन के ऊपर नंबर चाल रहे हैं, उस नंबर पर कॉल करके और ऑर्डर लगवा लेगी इसका। ठीक सै। अपना एड्रेस बता देगी। 200 रुपये वे पहला जमा करवाओगे, वे 200 रुपये जमा कर देगी, और बाकी अपने घर ने जब आ जाए ना वे प्रोडक्ट, जब देने हैं रुपये। कोई बात ना, करवा देगी और मैं दे दूंगी उसने। और के माँ? और इसका कोई वो कोनी है, सही है मेरी बेटी? माँ, एकदम बढ़िया है, पूरा नेचुरल है यो, प्योर चीजां तै बन रहा है। मेरी बेटी देख कितना ख्याल रखे सै। माँ, किसी बात करे, ख्याल तो रखूंगी, म्हारे तो लाडली कोडली इकलौती ननद सै। हाँ, सही कह मेरी। और फिर ननद भी ना, म्हारे तो बालकां बराबर है, नू लगा लो है। सै भी वा बालक सी है। और के माँ? ठीक सै, इब तो थोड़ी किमे जान आवे और सही कर दिया बेटी। अरे माँ, इब तो एडमिशन हो जाएगा एक दो दिन में, पर अगले साल उसका स्कूल चेंज करवावांगे, थोड़े बड्डे स्कूल में घाल लांगे। इब तो नू है, ये मास्टर भी मुंह बना लेंगे, थारे बेटे के जानकार हैं। जै इब स्कूल बदलवा दिया ना, तो खामखा दिक्कत आ जाएगी। तो बेटा, स्कूल बदलवाओगे, फिर नए बालक पाओगे, इसमें ठीक सै, के दिक्कत सै? माँ, पढ़ाई भी तो अच्छी होनी जरूरी है ना, समझ रहे हो नी इस बात ने तो। ए बेटी, होशियार तो घणी है सै वा। हाँ, तो जब तो कहूँ, बड्डे स्कूल में दाखिला करवावांगे, इब का तो पढ़ लेण दो। नू है, उसमें जो वो प्रिंसिपल है, वो अपने गांव का ही है, तो वो खामखा मुंह फुलाओगा जब उसके स्कूल में तै हटा लेंगे तो। कोई न, जो तू कुछ करेगी ना, सही है करेगी लाडो। माँ, चिंता ना करो, मैं खूब सोचूं उसका बारे में, बढ़िया ही करूंगी सब। ठीक सै, तो ले इसने क्यूकर लेना, अपना बता दिए तू। चलो, मैं बता ही दूंगी। हाँ। धर दूंगी इसने। माँ। हाँ बेटा। वो दुकान वाला मिला था, पैसा की कहो था। पीसे तेरी भाभी ने पूछा है कोनी के? वा पूजा भाभी नू बोली कि तेरी माँ लेके आई थी सामान, तो वा ही देके आओगी। या के बात हुई? मैं सामान ले आऊं तो सामान तो घरां ए आया है। तूने किस तरह कह दी या बात? के बताऊं माँ, पूछ लिए तू। करूंगी मैं बात, किस तरह कह दी उसने। और बता, तू किस तरह उदास हो रही है? माँ, तने इतने पैसे मिले बिना के, तू अपने धोरे क्यां तै ना रखती? सारे उन भाई भाभी तै क्यों दिया करे तू? के बात बेटी, के बात हुई है के तेरी? तने पीसा की जरूरत पड़ी, तने मिले कोनी के? वा बात तो ठीक है माँ, फिर भी अपना घर रहा, बाबू की तनख्वाह मिलण लाग रही, आपां उरे क्यों रहवां भाई भाभी धोरे? लाडो, आज इसी किसी बात करे सै तू? क्यां की कमी छोड़ राखी सै? अर न्यारे क्यों रहवांगे? ये अपने सैं बेटा, दूसरे कोनी। अर अपने तो कई बार हों भी कोनी। ये हीरे बरगे बालक सैं, क्यां की कमी कोनी छोड़ा है। ठीक है माँ, तेरा जी करे उस वेळे कर ले तू, बाकी मेरा जी तो नू करे था, वा गाम में रह ल्यां। कोई ना बेटा, एक बात बता, सेवा में कमी हो, कोई तेरे ओढ़ण पहरण में कमी छोड़ दे हो बालक, तेरे प्यार मोहब्बत में छोड़ दे हो, तने दुखी राख दे हो, देख आगे आगे तो सारा काम करे हैं। फिर न्यू सोचो, एकली आपां माँ बेटी उड़ै पड़ी रहांगे, कल ने दुख तकलीफ कौन संभालेगा बेटी? ये सैं, बेशक तेरे ताऊ के बेटे की बहू हो या दोनों की दोनों। ठीक है माँ। और ताऊ के बेटे सैं ये तेरे, गलत कोनी है। अपनी सोच सै बेटा, ठीक सै, तन्ने किमे चाहिए तू ना बता दिया करे, उन ना कहे तो। ठीक है। हाँ, तन्ने जो भी चीज चाहिएगी ना, तू मन्ने बताया कर। इब पीछे तेरे न्यू करण तान दियो, इन तै क्यों मांगू मैं, हैं? ठीक सै ना? ठीक। हाँ, हाँ, जा, कर ले काम। बेरा ना बालक के मन में क्यों आई सै या बात, कदे आज तक कही तो कोनी छोरी ने। इतने लत्ते हो जा हैं दूसरे दिन। ये तो ठीक सै बेटा। माँ। हाँ, वो दुकानदार ने के कह के आई तू? अगर मेरी माँ लेगी तो सामान तो मेरी माँ ही देवेगी। अच्छा, वा के? हाँ। तो माँ, वा मैं न्यू कह के आई थी, इब इन दुकानदारां का के भरोसा, इब सारे जावे हैं दुकान पे, के बेरा झूठा ए कह दे रुपये लेण का मारया, मैं तो जाते कह के आई थी। बेटा, खामखा टोक दी वा छोरी, उसका टेंशन हो रही है। बता, बालक ने के जरूरत थी उस दम बाणिए ने कहण की? तो टेंशन लेण की के बात है माँ इसमें? क्यां तै कोनी पूछा? कम तै कम मेरे तै पूछ तो ले रे, रांदे मन्ने बता दे रे। तो माँ, मैंने तो न्यू ए सोची थी, कदे वो झूठा ए कहता हो अर तू ना ल्याई हो सामान, अर मेरा आके तेरे तै बताणी याद कोन्या रही, अर उसने दीक्षा टोक दी होगी। इसमें टेंशन आली तो कोई बात ना थी माँ, बाकी मैं समझा दूंगी दीक्षा ने, इसी कोई बात कोन थी। ना तो उस दुकानदार का किमे बिगड़्या, ना तेरा बिगड़्या। मेरी बेटी नै टेंशन दे दी खामखा की। ए माँ, तो इसमें टेंशन वाली कौन सी बात है? इतनी बड़ी तो कोई या बात भी ना थी। अपनी पढ़ाई पे क्यों कोनी ध्यान देवा? ध्यान तो वा पढ़ाई पे दे है बेटा, वा बाळक सै, वा लेगी उन दिमाग में, अक भाई घर क्यां नै पीसे कोन दे री, मेरी माँ का नाम क्यों लिया उसने? ए माँ, तो गलतफहमी हो रही थी यार, इसी बड्डी कोई बात कोन है या, जो वा टेंशन ले रही है बेफालतू में। पूजा, तन्नै लागै बड्डी कोनी, उसनै लाग्गी। आज तक उसनै इतनी चीज का ना बेरा लागण दूं मैं, कड़ै के हो सै, कड़ै नी। वो आगै तै आगै सारी चीज देवां। तो माँ, इब तू के चाहवे है? मैं किमे कोन चाहूँ, आगै माड़ा ध्यान राखिए बस। छोरी के ऊपर कोई बात नहीं आणी चाहिए। काल नै वो टेंशन। तेरी छोरी कोन्या माँ वा, किमे म्हारी भी लागती होगी, मेरी भी नणंद लागै है। हाँ, मैं जाणू हूँ उस बात नै। ना, तू तो इसा नेवा कर रही है, ज्यूकर वा म्हारी लागती ए कोन्या। हाँ, मैं मानू हूँ, सागी कोन्या पर है तो। मैं समझूं या बात, थारी नणद सै अर सागी कोनी, वा मेरी बेटी सै, ठीक सै? अर मेरे तै बताण की जरूरत कोनी ना। ना माँ, मन्नै के जरूरत है बताण की? तू तो छोटी छोटी बातां नै पकड़े है, अर छोटी छोटी आई नै वा पकड़े है। इतनी बड़ी कोई बात कोन थी जितना बवंडर रच दिया। ठीक सै, ले मैं लत्ते धो लूँ हूँ। धो ले लत्ते, अर आगै ध्यान राखिए, ठीक सै ना? मत ना कहिए किमे भी। कोना कहूँ। या और एक बेरा ना जरूरी थी के वा छोरी जामणी। इसनै बर्दाश्त करो, उसनै बर्दाश्त करो। माँ। हाँ बेटा। मेरे पेट में घणा दर्द हो रहा है, डॉक्टर के ले चलना है। अब बेटी, गोली तै कोनी होया आराम? ना होया माँ। बेटी, के करूँ तो मैं बोलूँ तेरी भाभी नै, लेकिन पीसे लेऊँ उस पै। ले ले माँ। पूजा ए, ए पूजा, एक बार आइए उरै। हाँ माँ, आ गई, आड़े थी बाहर। ए बेटा, दीक्षा के ज्यादा पेट में दर्द हो रहा है, किमे रुपये दे दे, दवाई दुवा के ल्याऊंगी। पेट में दर्द है तो ल्याऊँ हूँ माँ मैं, धरे हैं मेरे धोरै 100-200 रुपये। 100-200, 100-200 में काम चालै है? डॉक्टर फीस भी लेगा, दवाई भी आऊंगी, ऑटो के भी तो लागेंगे। तो फिर माँ, ऑटो के कितने के लाग जांगे? दूसरे शहर में ना लेके जाणी तन्नै, आड़े ही ले जाइए किते छोटे मोटे स्टोर पे, अर दवा ले दवाई इसनै, पत्ता आवैगा गोलियां का, पेट के दर्द किया का। गोली तो दे दी थी, कोनी आराम होया मेरी छोरी का, ठीक सै? अर डॉक्टर के लेके जाऊंगी मैं, अर टेस्ट टूस्ट होण लाग गए तो उड़ै 100-200 ले जावैला, शर्म कोनी आंदी तन्नै? तो मेरे धोरै तो माँ 100-200 रुपये है, तेरा जी करता हो तो ले जा, अर ना तो टाल कर दे, इतने धर के जा रहा है थारा बेटा। तो देख ले माँ, मेरे धोरै तो इतने है, कहती हो तो ल्याके दूँ, ना तो टाल कर दे। माँ, ले चलना डॉक्टर के। चल बेटा, चल। या और एक खून खाण नै आ गई आड़ै, ले चल इसनै डॉक्टर के। आण नै कित जा रही थी या? रुपये ल्या दूँ? कोन चाहिए। ना चाहिए तो जाओ। करवा लूंगी मैं आप मेरी बेटी का इलाज, ठीक सै? चल बेटा, तेरे चाचा पै लेवांगे उड़ै। चल, खड़े हो। माँ। हाँ बेटा। मन्नै तो कही थी ना, तू सारे रुपये मन्नै दिए इनतै। इब देख लिया, 200 रुपये दिखाए हैं। ए बेटी, केर तो घणी ए करै सै। आज बेरा ना क्यां तै 200 रुपये दिखाए सै। आगै आगै तो हांडी जा है, देख ले। कोई ना बेटा। माँ, मैं तन्नै एक बात बताऊं? हाँ बेटा, बता। तो इनतै न्यू कह दिए, अक दीक्षा का ऑपरेशन बताया है। हाँ। और 2 लाख रुपये लगेंगे, फिर देखिए के कहेंगे। ठीक सै बेटा, आज तन्नै जो कही है ना, वो तेरी मानूंगी मैं। यो करके भी देखांगे, यहाँ किसे के लिकड़ै है ये। ठीक सै? ठीक है। अर इब तो दवाई टाइम पे ले लिए, रेस्ट करिए, ठीक सै? 2-4 दिन स्कूल की छुट्टी कर लिए, हैं? ठीक है। हाँ। भाई, काल नै छोरी भी स्याणी होंदी आण लाग रही है, अर या जमीन अपणे नाम करा ले। तो कर ले बात भाई काकी तै। ठीक, काल नै इसका ब्याह हो जाएगा, सब किमे इसके गैल चल्या जाएगा, अपणा के बचा किमे ना? किमे कोनी बचा, या तो दिखदी बात सै, हांडै हैं कटोरा ठाए किते किते। फिर ठीक, या काकी भी जांदी रहेगी, या काकी नै भी ले जाइए, 20-25 हजार रुपये काकी आले आवैं हैं, ये भी कोनी आवैंगे। अर या जमीन जाएगी भांग के भाड़े वा न्यारी, इतने दिन पापड़ बेले हैं। तू न्यू बता मन्नै, इस छोरी का तो ब्याह हो जाएगा, काकी कित जाओगी भाई? काल नै काकी नै अगली गैल ले जा। गैल ले जाण वाली बात। फिर के कर लेगा तू? अरे बात सुन, काल नै उसका ब्याह होया पाछै, वा तो कह देगी, माँ आ जाए के लिए उड़ै के करै है, फिर के कर लेगा? लोग भतेरे सिखाण आले हैं। या बात तो सही कहे है भाई। अर काकी का मोह अर छोरी में बहुत घणा है। वा तो पक्का उसनै या तो बुलावै या फिर सारी तनख्वाह उसके धोरै पहुंचावै। आपां तो वे नंगड़ के नंगड़ रह जावांगे यार। तो वा ए बात तो मैं तेरे तै कहूँ हूँ, बोले दादा मर गया, पोता हो गया, रहे तीन के तीन। ना, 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 इसा काम कोनी होण दे भाई। फिर? न्यू कर, आज गेम खेल दे, जो दिन समझ आ जा। और जो ईब समझाया है, दोनों एक की बात सै। तू ए खेल भाई। मैं के खेलूं, थोड़ा बहुत साथ देणा पड़ेगा। हाँ, साथ दूंगा, नाटता कोन्या इस बात में तेरे तै मैं। अर जड़े ती हो सकी बात नै सिरा मैं चढ़ाऊंगा। तू सिरा चढ़ा दे, मैं वकील तै बात करूँ, मेरा दोस्त है संदीप। हाँ। सारे कागज तैयार करवा देगा फोन के गेल। ठीक सै, कोई दिक्कत ही कोन्या। और बता। और काकी नै भड़ो लियो भाई, कुकरे कुकर करके। भाई, वो तो पाणी क्यूकर क्यूकर तन्नै मारणा ही पड़ेगा। चल, ठीक सै। पाणी मारे तो काम कोनी चाले, फाइनल करणा पड़ेगा, यो तो कर देंगे। पड़ेगा इब्बे। ये फिलहाल मैं जाऊँ एक बार। प्रिया, तू क्या करण आ गई याड़ै? अरे, मैं तेरे तै कोई बात करण आई थी, घर में कर ना सकी थी। दोनों माँ बेटी निगाह इतनी रख। माँ का तो बेरा नहीं, पर बेटी की पूरी निगाह रह है। सोमी के तेरे जेठ की बात हुई थी किमे, बैठ तेरे तै बताऊँ, अच्छा। आराम तै समझा। सोमी के तेरे जेठ की बात हुई थी। उननै या बात कही है कि क्यूकर नै क्यूकर काकी नै बातां में लेके और जो भी जमीन जायदाद काकी के नाम होगा, अपने नाम चढ़वा ले। काकी तो बातां में आ जाएगी, पर उसका के? उस छोरी के पीछे तो बात करनी पड़ेगी आप ही नै, वो समझ बात नै। और काकी नै तो भड़ो लेंगे, मन्नै बेरा है इस बात का। तो एक काम कर, बस स्कूल में जा रही है, आपां नै इब्बे बात कर लेनी चाहिए। ठीक है, काकी तै इब बात करके अर इब्बे गुट्ठे गाठे टिकवा ल्यां उसके। यही मैं कहूँ हूँ। और काकी अपनी बातां में आ भी जावेगी, दो चार फेफटे मार दिए हुए हैं, इसका एडमिशन बढ़िया करवावांगे, इसके ब्याह में नू देण की इच्छा है, नू करण की इच्छा है, बस इन्ने बातां में भुल जाए बात है। ठीक है, फिर बाट क्यां की देखै है, चाल ले ला। बाट मैं नू देखूँ हूँ, अक कदे वा ना मानी तो यो अपणा बहुत बड्डा नुकसान हो जाएगा। कदे आपां बात भी कर ल्यां और वा ना माने और फिर वा उस टींगरी आगे जिक्रा कर दे अक ये बात कर रहे थे, तो फिर तो जम्मा भी नाम कोनी होगी जमीन। और मन माना के बेरा इस घर तै चली भी जा, लिकड़ भी जा। ना, ना, नू कित जावेंगी। और वो भी उनका है कौन अपणे सिवाय इस पूरी दुनिया में? बेबे, हाँ, बस। जिसका धोरै पीसा है ना, उसका सब कुछ है। समझ रही इस बात नै? एक बात बता तू, काकी काल नै मर जागी और वा टींगरी, वा ब्याही थ्याही हो जागी, कित लेके जागी काकी जमीन नै? इसे डर की वजह तै तो काकी इस घर नै छोड़ के ना जाती। अक भाई ये दो दो बाहण का डर है, इनकी दाब है, काल नै मर जाएंगे तो छोरी नै संभाला तो के, दूसरे घर की तो करेंगे। और या बात भूल जा तू, अक वा ब्याह दी थ्याह दी, ब्याह देंगे तो जमीन कौन लेके जाएगा? जमीन गैल ले जाएगी आपकै। गेल ले। बेटियां के नाम कोनी होती। कोई ना, गेल ले जागी तो फिर उड़ै ही रह लेगी, हम ना बुलावां कद्दे भी, ना जात बुझां, और अपनी माँ नै भी गेला ले जागी फिर। कोई बात ना, मेरी बात सुन, जब इसा उसा छोरा मिल जाए ना, तो जमीन के लोभ में या बात भी कह दे, अक कोई ना माँ जी, के पीहर की जरूरत है, थम भी मेरी गेल्या ही रहो। समझ रही इस बात नै? प्रिया, तन्नै तो मैं दुविधा में घेर दी। किमे दुविधा में ना घेरी, या जमीन आपां नै इब्बे नाम करवाणी पड़ेगी। तू चाल, आपां काकी तै बात करां। चल। चल तावली। बाहर बैठी है। मन्नै तो इसनै माँ कहंदे भी बहुत छो आवै। काकी लागै, काकी ए कहवां, पर बस मजबूरी का काम हो रहा है। कहनी पड़े है। कोई ना, इतने मस्के मारने हैं बस, बढ़िया बढ़िया सुथरी ढाल। अपना भे भे बाल्टी पाणी की मारे जा, बस। पाणी बुड्ढी नै डबो दूंगी मैं। माँ, बाहर किस तरह बैठे हो गर्मी में? गर्मी कड़ै है, सीळा मौसम हो रहा बेटा। अच्छा, बैठ जाए पूजा। तम कड़ै जा आई? घेर में गए थे। ए, सिराणे क्यों बैठे? पागल, आड़ै बैठ। ए, मैं तो भूल ही गई थी। और मेंटल। बावली सै अभी। बैठ जा। कर आई काम? हाँ, कर आए। और मन्नै तो वहाँ मिल गई थी मंजू रास्ते में। उसका धणी सुनार का काम करे है। हाँ, हाँ। तो मैं तो उससे चांदी के पजेबां की कह के आई हूँ, दीक्षा खातर। और माँ, सही कह है प्रिया, इब काल नै उसका ब्याह भी होगा, इब तो पहले जोड़न लाग जांगे, जब टाइम पे जाके सारी टूम कट्ठी होवेंगी। बेटा, तो हमने ही करना है जो कुछ। अर वाए बात है माँ, ब्याह में खड़े पां बनवावांगे तो टूम थोड़ी बनेंगी, और इब तो बनाण लाग जावांगे तो वाए बात है, इसा दे देंगे म्हारी बेटी नै, गाम राम में किसे नै कोनी दिया होगा। ठीक है लाडो, तो हमने ही करना, हमने क्यों सोच करनी है, हैं? और बताओ। बस और तो के माँ। अच्छा, मैं नू कहूँ थी माँ, दीक्षा इब बहुत भोली है, उसनै किसी चीज का ज्ञान कोन्या, तो थम थोड़ी समझदारी तै चाल लो। के बात बेटा, क्या है समझदारी? समझदारी या माँ, जो जमीन थारे नाम है, इब वा दीक्षा के नाम है। कोई भुला चुपला के काल नै उसनै वा जमीन अपणे नाम करवा लेगा, तो के करोगे तम? न्यू कौन करवा लेगा बेटा? और फिर तम रहे रे। तो माँ, हम के कर सकां उसमें, जब जमीन थारे नाम है, वा होणी दीक्षा के नाम, नॉमिनी दीक्षा, तो म्हारा तो किमे जोर भी ना चाले उसमें। तो इतनी भोली कोनी मेरी बेटी, समझदार सै। माँ, वा तो भोली कोन्या, पर देखो, वाए बात सै, छोटे मुंह बड़ी बात। लो, इब तक तो कति साफ सुथरी है, मैं नू नहीं कहती अक भाई किमे वो है, पर धीरे धीरे उम्र बढ़ती जा, थमनै बेरा बालक गलत रास्ते पे भी चाल पड़े। के बेरा कौन सा टकरा जा, किस तै बात होण लाग जा, के हो जा। और आजकल सब फायदा ठाणा चाहवैं माँ, सिर्फ या चीज सोच के हम कह रहे हैं। प्रिया, इसी सोच क्यां तै करे बेटी, थारे आगे और पढ़न लाग रही, थारे ओड कोड थारे आगे होण लाग रही। बता, इसमें गलत भी के है, हम आगे की सोच के चालां हां। और फिर एक बात बता माँ, म्हारे आगे घर घर में तो रह है, स्कूल कॉलेज में तो वा अकेली रह है। इब उसका दिमाग उड़ै किन चीजां में चालै है, कौन उसके धोरै बैठा है, कौन उसतै के बतलावै है, हमने थोड़ी बेरा, इतनी इन्फॉर्मेशन तो कोनी हमने। तो तुम बताओ बेटा, के करना है, मैं तो वो ही कर दूंगी। भगवान। करना के है माँ, वा जो जमीन थारे नाम है, वा तुम अपने बेटे के नाम करवा दो। और वो भी माँ देखो, बेटी तो कुण जमीन लेके जा है, मान लो आगे इसका भात छूछक, इसका ब्याह सगाई सब किमे करांगे, तो सै तो भी वा म्हारी है। हाँ, तो सही ले, मन्ने दिखणे लाग रहा बेटी, तम ही करोगे। थारी भी सेवा पाणी दाऊ करण लाग रहा, नू तो सै कोनी थारी सेवा पाणी में कोई कमी है, क्यों बेबे? और के माँ, इब ती थारी सेवा पाणी में कोई कमी आई हो तो बता, क्यों बेबे? हाँ बेबे। ना बेटी, इसी कोई बात कोनी, अर खूब सेवा पाणी करो हो। मेरे तो कई बार न्यू मन में आया करे, अगर मेरा बेटा हुंदा अर बहू हुंदी, वो भी ना करे, अर तम करो हो इसी तो। कोई ना, तो माँ थम ही काल चाल के अर यो काम करवा लो जमीन आला। कोई बात ना, के के कागज चाहिएंगे वो तो हमने धर राखे मेरे। कोई ना, वो सारे हम बता देंगे। अर नू है, इबे दीक्षा के कानां में ना काढ़ियो या बात। ठीक सै, कोई और माँ, वा छोटी छोटी बातां ने दिमाग पे ला ले है, के बेरा बालक का के असर पड़े। वही तो है। ठीक सै माँ। ठीक सै। ठीक सै। ठीक सै, कर लो बेटी। माँ, हाँ बेटा। बैठी है। आगी के तू? हाँ। बेटी, मन्ने टेंशन हो रही है। के बात होगी माँ? बेटा, वो तेरी भाभी नू कह सै, वो जमीन सै ना तेरे अर मेरे, वो तेरे भाइयां के नाम करवाण की कह सै। माँ, तन्ने माननी तो सै नी। तू पहले वो 2 लाख वाला जिकरा तो करके देख ले एक बार। करूँ के आज बात उनतै, के कह वा? कर ले माँ एक बार बात, के कहवै। बिचासणी तो चाहिए। और? देखां वो अपणे हितैषी सै के ना सै, कदे आपां ने ठग ले बेटा वो। एक बार बात तो करके देख ले माँ तू जरा। चल ठीक सै बेटा, आज मैं बात करके देखूंगी, फिर देखांगे जो कुछ होगा। न्यू ए कहवै थे, अक स्कूल में जाए, कोई बहका ले, कदे जमीन तरवा ले। माँ, तू सारी बातां छोड़, जो मन्ने काम कही ना वो करके देख ले पहले, सारा बेरा पड़ जाएगा के है के नहीं। ठीक सै बेटा, आज मैं या ही बात करनी है उन छोरियां तै, हैं? ठीक है माँ, चल घर। चल, चलांगे आज। सोमी रे, ए रे सोमी। हाँ काकी। उरै आ बेटा। वो बहू जमीन जमीन की कह रही थी। फिर सही कहो है, चल चलांगे। चल तो पड़ांगे। हाँ। जमीन भी थारे नाम है, लेकिन नू कहूं थी 2-1 लाख रुपया की जरूरत है, दीक्षा का ऑपरेशन होगा बेटा। ऑपरेशन क्यां का करवाओ काकी? ए बेटा, उसका पेट में गड़बड़ सै, डॉक्टर ने बोल्या ऑपरेशन होगा, बेरा कोनी मन्ने उसका के बीमारी सै। फिर करवा देंगे, वो भी होंदा रहेगा, क्यां की टेंशन ले रही तू? पहले यो काम कर लिया। के बात बेटा? किस बात की टेंशन होगी? के बेरा ऑपरेशन ऑपरेशन का हो काकी, क्यां के ऑपरेशन का है? दीक्षा का डॉक्टर ने ऑपरेशन बोल्या बेटी, दर्द था उसको, लेके गई थी मैं। अच्छा। हाँ, 2-1 लाख रुपये की जरूरत सै, वो दे दो पहले, उसका ऑपरेशन करवा लिया, जमीन तो थारी ही सै, फिर मैं कड़ै ले जाऊँ। तो माँ, ऑपरेशन तो सरकारी हॉस्पिटल में करवा लेंगे। और कौन सा डॉक्टर धोरै गई थी काकी तू? के बात, सरकारी में क्यों करवा लेंगे? प्राइवेट करवावां। फिर क्या हो गया, प्राइवेट में करवा लेंगे, क्या बड़ी बात है? हाँ, तो फिर 2-1 लाख रुपये दो बेटा मन्ने। दे देंगे नू, एक बार काल तो आपां ने वो जमीन वाले कागजां खातर जाणा है, फिर परसों वो डॉक्टर के चाल पड़ांगे। अर काकी, मन्ने संदीप तै कह राखी, उसके रोज फोन, हाँ भाई कागज तैयार है, कागज तैयार, आंदा कोनी तू। सारी बात थारी ठीक सै, मैं नू कोनी कहंदी, काल के परसों परले दिन भी हो जाएगी जमीन तो, पहले छोरी का ऑपरेशन तो करवा दो। और जमीन के किते भाजी जा बेटा। तो हम किते भाज के जा रहे हैं, छोरी किते भाज के जा रही है, करवा देंगे माँ। अरे बेटी, उसको घणी तकलीफ सै, समझ्या करो लाडो। तम समझदे क्यों कोनी? छोरी का इतना दर्द उठण लाग रहा। उस दिन भी पूजा ने 200 रुपये दिखाए, हैं? उस दिन पड़ोसन पे लेके गई मैं 2000 रुपये। तो वो तो मेरे तै बता देते थम, या तो कोई चिकन वाली बात कोन्या माँ। तो बेटा, आप थे कोनी घरां, मैं के करूं? माँ, तू बिना मतलब ना मुंह तो बनावे ना, और 2-2 लाख रुपए पेड्डा कोन लागे जो तोड़ के दे द्यां। के बात है, पेड्डा क्यों लागे है? रुपये तो मैं दिया करती, 20,000 रुपये महीने के। तो तू दिया करती तो तू इस घर में रह भी रही है, खा भी रही है, तेरी बेटी पढ़े लिखे भी है, ओढ़ो पहरो भी हो, सारा खर्चा हम ठाते होंगे। 20,000 रुपये महीना खावां हम, दो तो माँ बेटी है, दो टूक खावां हम। 20, थम 50,000 का ठोकर मार दो, थारा खाण का ओड़ है, सवेरे खाण लागो, सांझ तक डटो थम। आए, हम 50,000 खावां थे, 20,000 रुपये सारी आमदनी थी, हैं? उसमें सारा कुणबा खाया करता। इब हम माँ बेटी 50,000 रुपये खाण लागे, कित्ते ल्याओ थे 30,000 रुपये तम? के बात, तेरे लिए 20,000 आवे हैं, ये बकरियां के बाते लावे फिर? के कमाओ है ये? ठीक है माँ, फालतू की बहसबाजी तो करे ना, जमीन नाम करवा दे, फिर करवा देंगे उसका ऑपरेशन। दीक्षा, ए दीक्षा। उसने के तू बीच में रखा करे सारी पंचायतां में? क्यां तै? मेरी छोरी सै। बेटी, चल आपां चालांगे। माँ, कित जाओगे? किसी बात करण लाग रहे हो, घर छोड़ा करेंगे छोटी छोटी बातां पे। देख ले माँ, आगी तेरे भी समझ में। ना तो मेरी बेटी का कोई ऑपरेशन और ना मन्ने थारे पीसे चाहिए, ठीक सै? हम अपने माँ बेटी खावांगे और घर नै रहवांगे, म्हारे गाम में जावांगे हम अपने। काकी। सोमी, यो के कर दिया आपने? अच्छे भले 20,000 रुपये आया करते घर में दर्द दे, किसी चीज की टेंशन ना थी। अर ये तो चली गई दोनों माँ बेटी। तू भी क्यां तै नाट्या रुपयां नै, घणे जुड़ रहे हैं वो, इससे के हैं, दे देता एक बार 2 लाख रुपये। भाभी, मन्ने नू बेरा होंदा कि झूठा ऑपरेशन है, तो मैं दे ही नहीं देंदा। ये तो गलत काम हो गया बहुत। ये तो वो काम हो गया, अपने कुल्हाड़ी अपने लागी। कोई बात ना। इब अपना काम धंधा देखो किते। भाई बात, आपां किसे गैल गलत करांगे तो भगवान उसकी सजा देगा। अरे जब तक थमने काम नहीं मिलेगा, इतना नू लगा लो, वा सजा आपी ने भुगतनी ही पड़ेगी। देख लिया भाभी, मन्ने तो कहा, मैं तो कुकड़ी भूननी शुरू करूंगा।